जय माजी सारी। सुबह के बजे 7 और मम्मी कर रहे हैं बिलौणो और सूरज देखो कितने प्यार से गोदी में बैठा है मम्मी के, देख रहा है कि नानी कैसे बिलौणा कर रही है। तो देखो, सुबह सुबह ये जग जाता है तो फिर रहता नहीं है, तो मम्मी इसको लेके फिर बिलौणा करती है। उतने में भाई लेके आ गया नाश्ता, जो दाल के वड़े हैं, और हम करेंगे अभी नाश्ता। फिर मैं जाती हूँ खेत में और गाय के लिए लेती हूँ बाजरी। हम पेट पूजा करते वैसे वैसे गा की भी पेट पूजा करनी पड़ती है भाइयों। भाई गा ने सारो नाखणो जरूरी है, गा ने नाखो सारो। लीली लीली हरी हरी बढ़िया झगझगाती बाजरी जको है जो म्हारे खेतर में पायोड़ी है। जो ये ना मैं रोज जैसे कि हमें मैं चार-पांच कुंडा बाडियो है, देखो कितनी खिलखिलायोड़ी मस्त है। रोज बाडो बीजोड़े दिन वापस उग जावे, रोज बाडो रिजका बाजरी तो काटो जो ए बढ़ती जावे। तो गा रे लिए चारो पो है तो बढ़िया मैं पिया मैं ये ना बाडो गा रे वास्ते। हाँ, लाइडो। रोज तो भाई घर रे बाडे न, आज मन्ने की ये कोड आई, मैं कहूँ, हूँ जाऊँ देखण आज थोरे बाजरी बाडण हाणो। तो मम्मी के, आओ ठीक है, थू पी जा बाजरी बाडण, ए मारे एक काम होतो वे। तो भाई हमें हूँ हुई झटाझट लेपो दातरो न मैं बाडण ढुकिया जको। वो कह जो हर सरी हुरो डाबल किथी बुरो, जिके आली बात है, वो कह जो थोड़की देर रे लिए मारे तो फिर भी मैं नी बे-तीन कुंडा बाडियो। या देखो। ए हरे हरे बागन बीजा ए हैंग ठंडा है। सिर्फ एंड सिर्फ फोटो में ज बढ़िया लागे, वीडियो में बढ़िया लागे, लेकिन एड़े बाजरे बाडने गायों ने नाखने घणे औजे। हाँ। बीजो आपे जाणे के बढ़िया एड़े हरे भरे खेतरा में रिया निया निया, अरे ओ काई कोनी एड़ा थे हपने में ज लया, बाकी हकीकत में तो करया मत, घरी काली भी है। तो देखो मैं कुंडो भर्यो पो और हमें हूँ जावा गा ने नोखण हणू। बाहर बैठी है मारी भाभी, मतलब भाभी हूँ, मारी डाडी नो क्यो भाभी, मारे पप्पा ने भाभी कहनी, तो मैं बचपन में यूं ही जीख्या भाभी भाभी। तो है के भाई थे थोरे डाडी नो भाभी क्यों को, डाडी क्यों को क्यों, माँ क्यों को क्यों, भाई की है के माँ में पप्पा ने बीजा मारी बुआ पूजा जो वो थी छोटी, अन हूँ मतलब बराबर ओ मान एम 4-5 साल री गैप है। तो वो कहती बुआ भाभी भाभी, तो हूँ ही उए लारे लारे भाभी भाभी करती, तो मना भाभी ज आवे। तो टोगड़िए ना नाखो थोड़ो बापड़ो, ये की बिगाड़ियो, ए हरी साखे तो खरी। कैमरे आडो हाथ पवायो मोटन टाबरो नो। वीडियो को सही बनाना आवे। स्टैंड आखिरकार लाणो ही पड़े। मनो मैं जाणे पइया नी भंगो, पइया नी भंगो, मनो स्टैंड लाणो ही पड़े। मैं कहीं भी वीडियो शूट करन हाणू भाई, स्टैंड तो सही जेज का। एड़ा हूँ खास तो वीडियो बनावा कोनी, लेकिन हूँ ठीक है, मनोरंजन थोड़ो बहुत करो, बाकी मने एड़ा खास एड़ा बनाना आवे है कोनी। तो गा ने नाख्यो पो सारो, बाई के ढीकड़न पूंछड़न ओड़ा नुको मनो खास करे कॉमेडी आवे ना मनो वीडियो बनाना आवे। तो मैं हुआ पर रवाना, मैं हूँ मारी डाडी जाऊँ बस में बजार, ए टाबरो री स्कूल वाली बस है, जिको आई तो वे ई में सड़े हुआ रवाना। हैंगा पेला मैं जाऊँ एटीएम, मारी डाडी रे पइया उठाण हाणू, पेंसिल आला। देखो कितो शानदार, ओ हो हो, की एसी री हवा आवे ठाडी ठाडी, जाणे बैठी रियो। है जी देखो, डाडी आप अंगूठो लगावे है, बहुत ज्यादा खुश है। एड़ी ठाडी ठाडी एसी री हवा, काश हूँ ही पढ़े लिखे ने एड़ी एसी री हवा महीना बढ़िया ऑफिस में बैठी रहती, एड़ा करम कदे भाईड़ा। पढ़्या तो वो होरा नी तणे, हूँ तो पढ़ी कोनी तो की करां। आओ पइया बीजा उठाई करे, मैं तो उगे डाडी पोते रवान, देखो बाहर एड़ो तावड़। अरे मैं 10 मिनट महीनो बैठे बाहर आया, मारी घर काली हुई एड़ी तपत रे महीनो। तो मारी डाडी ने मम्मी जावेला रानी, सॉरी, रानी गो जावेला, जिको की है के, वो थे न्यात और मारे बुआ है, जिको उरे डाडी होरो गुजरिया रा, तो उमारे वास्ते मैं लेन जाए हैं कपड़ा, कपड़ा बीजा ये हैं किनारा पैक बीजा, पता ना क्यों कि मैं वीडियो बनाई कोनी, मैं भूल गई। ये थैले रे मायने हैंग है, अने मम्मी और सरू भी जावे है भेली। मारे नौनोने जावे मारी दीकरी घूमण हाणू और मैं रहूंगी घर पर। देखो ये हो गए है रवाने और मेरे बिट्टू टाल तो मने आवड़ेगा नहीं, मुलगा भी नहीं आवड़ेगा। कि मैं जाऊंगी, जाऊंगी, जाऊंगी तो भाई जा बीजू की करो, मैं की करे हगो। नौनकी हम भी तो मैं की करो। आओ भाई जा देखो नी, ठा पड़े हुआ नहीं। के तूफान आयो है। अरे नानी रे मळी घणी लाडकी, नानी जावे थी भेळी री भेळी तो मारी दादी ने मम्मी वेरे रवाने। जको रीत होया करे, एक जणी लुगाई ने भेळी जाणी, मम्मी रे लागे काको बड़ो मारो दादो, तो मम्मी जावे है उठीए न्यात माथे और हम नहीं जाएंगे, मेरे पापा जी भी जाएंगे। और देखो परी कितरी ज्यादा खुश है, टाटा करे, मम्मी रो तो मुड़गो ही कहीं नी नानकी। हाँ, हाँ, टाटा भाई, जा भी, जा भी। हुड़े काढे, हुड़े के हूँ तो जाई, अरे झालो कोनी तनो, तू जा भी बीजू की। गई जितरा कोई 10 कोई बाड़ी टाटा कीना के हूँ हमें रवानी वो। टाबर टाबर वे करे, मारे परी आज घरे कोनी, मने तो मुड़गो ही नी आवड़े लागी कर। मम्मी के भाई हूँ ले जाई मार दोईत्री ने, आओ भाई ले जाओ बीजू की। थोरे एड़ी रीत है के भाई केरे भी एड़ो कुटाणो वेरो तो एकदम भेळे ले जाणे। मोर तो भाई रीत है, तो भाई ये हुए रे हमें रवाने। ओके, बाय बाय, से के आया, मिलते हैं नेक्स्ट वीडियो में।